भाटापारा नगर पालिका म बीजेपी के गुस्साए 14 पार्षद के समूह हाथ म काला पट्टी बांध बिजली, पानी, सड़क अउ मूल समस्या मन ल लेके नगर पालिका के घेराव करिन। एखर पहिली घलो पालिका के नाव ले ज्ञापन दिए रहिन हे, फेर कोनो कार्रवाई नइ होए म नगर पालिका म ताला लगाए के बात तको कर डालिन। भाटापारा नगर पालिका वर्तमान म जिहां कांग्रेस के कब्जा हवय, जिहां 31 वार्ड म भाजपा के 14 पार्षद हे, जेमा भाजपा के गुस्साए 14 पार्षद मन भाटापारा नगर पालिका के निष्क्रियता ल देखत हुए अउ नाली पानी, कचरा अउ बरसात के पानी म सड़क अउ घर म पानी भर जावत हे, जेला देखत हुए उहें पालिका म जनता मन के काम बर कमीशनखोरी के मांग अउ बस्ती के बीच म बिकट मांस मछली ल लेके हटाए बर भाजपा के 14 पार्षद मन, जेमा छह महिला अउ आठ पुरुष पार्षद मन हाथ म काला पट्टी बांध के नगर पालिका के घेराव करिन अउ पालिका के अंदर बइठ के नाराबाजी करत हुए धरना प्रदर्शन घलो करिन। उहें, भाजपा के पार्षद मन 15 दिन पहिली घलो समस्या ल लेके नगर पालिका के सीएमओ ल ज्ञापन सौंप के अवगत कराए रहिन हे। फेर नगर पालिका डहर ले कोनो कार्रवाई नइ होए ले सीएमओ ल काम ल पूरा करे बर एक महीना के समय दिए रहिन हे। उहें, कहूं एक महीना म काम नइ होही, त भाजपा के पार्षद अउ कार्यकर्ता मन उग्र आंदोलन करे के चेतावनी दे डरे हे। पालिका का काम है। नगर पालिका, पालिका का अर्थ होता है पालन करने वाली संस्था। नगर में रहवासियों के हित में जो संस्था काम करती है, वो नगर पालिका कहलाती है। आज हम लोगों ने 15 दिन पहले हम लोगों ने आवेदन दिया था, जिसमें मूल रूप से हम लोगों ने तीन बातों को रखी थी। एक तो जल आपूर्ति के लिए रखी थी, स्वच्छता के लिए रखी थी और प्रकाश व्यवस्था के लिए रखी थी। इसके साथ साथ जो चौक चौराहे पर अव्यवस्था के साथ मांस मटन जो बिक रहे हैं, उसके लिए बात रखी थी हम लोगों ने। आईएचएसडीपी में अवैध रूप से जो लोग रह रहे हैं, उनको निकालने की बात रखी हम लोग। और भी बहुत सारे मुद्दे को लेकर हमने सीएमओ साहब को घेरा और आश्वासन लिया। अभी तो फिलहाल उनको इस बात की जानकारी दे दी हम लोग। उन्होंने आश्वासित किया कि 15 दिन के भीतर ये बातें पूरी हो जाएगी। अगर नहीं होती किसी कारणवश, तो पुनः अब हम अपने वार्डवासियों के साथ पूरी पालिका का घेराव करेंगे। देखिए, नगर पालिका चुनाव को आज 6 महीना पूरे हुए। इस 6 महीने के अंतर्गत न तो ठीक तरह से साफ सफाई हो रही है, न शुद्ध पानी मिल रहा है लोगों को, ओवर ब्रिज की लाइट बंद पड़ी है, और तो और लोग देश कोरोना जैसे महामारी से जूझ रहा है और लोग आर्थिक संकट से परेशान हैं, उसके बावजूद भी नगर पालिका के द्वारा